पहिली पूछ लेथंव, ओकर बाद बुझाहूं। ए भैया। हाँ, का होगे नोनी? भैया। हाँ, बता। ते मोर संगवारी ल देखे का गा? देखे हंव, काबर? देखे हस? हाँ। कति जात रहिन भैया? ओमन हा? हाँ। दइहान तरफ तो गए हे नोनी। दइहान तरफ गए हे? हाँ। तहूं काबर झूठ बोलथस गा? या, त ते मोला झूठा समझ गे। नहीं भैया, सब्बो झन एक संग जाथन अउ ते बोलथस चल दे कहिके। अरे पगली, सब्बे कोई चल दिस। अई त जाथंव भैया, नहीं ते एको ठो गोबर नी पाहूं गा। त ते गोबर सहिते जात हस। हाँ। जल्दी जा, नहीं तो एको चोथा नी पाबे ते हा। सही बात बोलत हस भैया। जल्दी जा। ए ममा दाई ओ, एसो मोरे बिहाव करा दे ओ। ममा दाई ओ, एसो मोरे बिहाव करा दे ओ। ममा दाई ओ, एसो मोरे बिहाव करा दे ओ। करू लागे मोर जवानी, करू लागे ओ, करू लागे मोर जवानी, करू लागे ओ। ममा दाई ओ, एसो मोरे बिहाव करा दे ओ। ममा दाई ओ, एसो मोरे बिहाव करा दे ओ। दिल के दर्द ममा दाई, काला मैं बतांव, काला मैं बतांव। मोर मन के बात ममा दाई, काला मैं बतांव, काला मैं बतांव। दिल के दर्द ममा दाई, काला मैं बतांव, काला मैं बतांव। मोर मन के बात ममा दाई, काला मैं बतांव, काला मैं बतांव। करू लागे मोर जवानी, करू लागे ओ, करू लागे मोर जवानी, करू लागे ओ। ममा दाई ओ, एसो मोरे बिहाव करा दे ओ। ममा दाई ओ, एसो मोरे बिहाव करा दे ओ। ए भैया, बोल। कोई जाबो का? गोबर बीने बर? हाँ। मैं ह नहीं जाऊँ भैया। नहीं जाबो? अरे नहीं जाऊँ जी। संग ले भाई। नहीं जा। नहीं जाऊँ भैया। अउ बिना मत दे। बिनोइया मन तो चल दे हे गा। कतका बेर के गा? आधा घंटा हो गे। आधा घंटा? हो। अरे भैया, ओए। तोला मैं हर ये पूछथंव भाई। हाँ। ते हर बीड़ी ल पियत हस, बढ़िया करत हस गा। हाँ। अब मुंह के अंदर काबर खुसार देत हस? ओकर जगह में हे। अब मुंह भीतर जगह हे जी। हाँ। तोर जीभ ह तो जर जाही गा। कब जाही गा? हाँ। हाँ। आज चार रोज हो गे। हाँ। मैं गोबर बीने बर आत हंव। अच्छा। आज थोड़ा सा ही मोला गोबर नहीं मिलत हे, काबर? काबर? वो गोबर कोन बीन के लेके जात हे? हाँ। हमर घर के मन कथे, "अरे टूरा, ते गोबर बीने जात हस कि काकरो संग खेले कूदे बर रे?" वाह, त गोबर नहीं आनबे त नहीं कहीं गा? वाह, त गोबर कहाँ त तो लानहूं गा कि गरुआ के पेट ला फोर के गोबर निकालहूं। हो भी सही बात हे। अरे गोबर ला कोन बीन के लेके थे, मोला समझ नहीं आत हे। आज जात हंव गोबर बीने, भेंट होही तभे घर आहूं। नी भेंटहूं तो आबे नी करंव, बेर नी बुड़ही तो नी बुड़ही। काय कहे? ए, बुड़ जाही तो बुड़ जाही। हाँ, वइसने कर ना भाई। त ते नी जा। मैं नी जांव भैया। ले भाई, मैं चलत हंव। हाँ, ले चलते हैं। अब जात हंव का, आज फेर पछुआ गे हंव का गा। अब जल्दी जाबे त पाबे वहाँ। हाँ, ले ठीक हे भाई, चलत हंव। एको ठो गरवा बछरू नी दिखत हे। एको ठो गरवा बछरू दिखतिस, ओकर पाछू पाछू बुलतेंव त एको चोथा पइ जातेंव। सब गरवा ऊपर चढ़ गे। हैं? अब आगे तो घूम फिर के जाना पड़ही। कइसे करबे गा? नी पाहां तो का करबे? अब आगे हंव तो खोजत खोजत तो जाना पड़ही। ये कोन हे रे? ये सब गोबर ल बिनत हे का? ये तो टूरी लइका आय का, एला कइसे कबे रे भैया? एला कुछु कहि देबे त गांव के मन कही, "ये टूरा, टूरी ला काबर लागत हस?" कहिके मोला गलत कर दिही। अउ नी कहत हंव तो सब दिन पर तहे बिन बिन के लेगे। ए, ए, कइसे दबात हस? कइसे दबात हंव? हाँ। मसक के दबात हंव। काय मसक के दबात हस? काबर चिल्लात हस? ए, काबर चिल्लात हस? त पुराना होगे त नी चिल्लाही। तोला चिल्लाय ले बोलत हंव? हाँ। काय कहत हस? का करत हस? का करत हंव? हाँ। तोर आँखी फूट गे? मोर आँखी फूट गे? ई तो हरे। आँखी फूट गे कथस, नी देखत हस? नहीं त देखत नी हस, गोबर बिनत हंव तेला। का बिनत हस? गोबर बिनत हंव, गोबर। कोन कहिस? अच्छा बात करत हस। अरुआ भात खाबे? नहीं गा, त मोला कोन कही, मैं बिनत हंव। तें काबर बिनबे, दू चार झन नी बिनाते। त कोला जबरदस्ती बुला के लाहूं? जबरदस्ती बुला के लाहूं, दे गोबर ला दे। का? गोबर ला दे। नहीं गा, मोर गोबर मैं तोला कइसे देंव? तोर गोबर हे? हाँ। ए, तोर गोबर ला तें बिनथस रे। एला का बिने के झेलत ओकर गोबर ला गा? जेमे राखते उही में जाके देते। ए, ए। एला मैं सकेले हंव, त मोर गोबर होथे नहीं। तोर गोबर हे? हाँ। हट। गरुआ बछरू के गोबर हे। गरुआ बछरू के गोबर ला मोर गोबर हे कथे। ए गा, हैं? ते काबर मोर से झगरा लड़त हस? अरे पगली, झगरा एकर बर लड़त हंव, गोबर के पैसा दे हंव मैं हर। पैसा दे हस? हाँ। कोन ला? वो गांव के रउत ला कहेंव, भैया, गांव के गरुआ ला चराथस, दइहान में गरुआ ला ठोकथस, जतका गरुआ के गोबर होही तेला मोला देबे, कहिके मैं पैसा दे हंव, गोबर ते लेबे। अच्छा। हाँ। रउत ला पैसा देते, एकर मतलब सबे गोबर ते बिनबे? कोन बिनही? मोर कुछ अधिकार नहीं हे। का अधिकार हे? नहीं, पैसा नहीं दे हंव तभो ले, ये दइहान काकर हे? काकर हे? मोर दइहान हे। ए, गांव के दइहान हे। गांव भर के दइहान ला मोर दइहान कथे। गांव के दइहान हे? हाँ। ये काकर खेत में बने हे? काकर खेत में बने हे? मोर खेत में बने नहीं। कति हे तोर खेत? ये जतके दिखत हे ना मोर खेत। कति हे? ई हा। ई बहरा भुइयां हर तोरे? हाँ। ओहो। ए डिपा खार हर तोरे? हाँ, मोरे। ई भर्री भाटा मन तोरे? हाँ, उच्चा मोरे। ए रुख रही नार बियार सब तोरे? सब मोरे। ई गुड़ा हर तोरे? हाँ, मोरे। एमे के अंडा हर तोरे? हाँ। हाँ? अंडा कइसे मोर होही? और कइसे नहीं होत हे? सबे त मोरे, मोरे कथे, दू ठा राख नहीं सकत हस। हाँ, सब ह मोरे। सबे छ मोरे, दे गोबर ला दे। नहीं दंव। दे गोबर ला दे। नहीं दंव, बोले ना। नहीं दस? हाँ। ठीक हे, आज मेहनत करके सकेल डारे हस, आज के गोबर ला लेके जा, काल ले मत आबे। ते मत आबे। मैं मत, हाँ? हाँ। हाँ, बता दे, धर के हाँ। काल धर के आबे। ओ माधवे तिला। माध। नहीं आबे। काबर नहीं आहूं? काबर आबे? आहूं तो काय करबे? काबर आबे? आहूं, आहूं रोज। ए, रोज नहीं आबे, हंसत आबे। रोज आहूं कहत हे। आज बर टूरी बढ़िया दिखत हे, काकर घर के मोला समझ नहीं आते, बने गुदगुद ले दिखत हे। अउ जतका गोठिया के गोठिया तारे का कहिबे? नहीं आबे, नहीं आबे, नहीं आबे, नहीं आबे। चल। तै का जादू डाले का वो मोर दीवानी, कजरारी नैना मा का जादू डाले। तै का जादू डाले का रे मोर दीवानी, कजरारी नैना मा का जादू डाले। ये जवानी पन म ओ, ये जवानी पन म का रे मोर दीवानी, कजरा रे नैना म का जादू डाले, का जादू डाले का वो मोर दीवानी, कजरा रे नैना म का जादू डाले। बांसे के बलगी बांसे के बलगी नवाई लेते वो, जानी सदा के घर होते। ये बिहाई लेते वो, ये बिहाई लेते का रे मोर दीवानी। मोर दीवानी, कजरारी नैना मा जादू डारे। हाँ, रामनी बढ़िया के तरफ से हमें 10 रुपया पुरस्कार में दिए हैं, उनके जीवन भक्ति की जय। तैं का जादू डारे का रे मोर दीवानी, कजरारी नहीं। ए, कोन रे? अई मैं हूँ गा, मैं हूँ। मैं हूँ बिलई यार। का? मैं बिलई हूँ? वाह, तैं कहाँ था तो? त तैं कहाँ जात हस? वाह, मैं घर जात हूँ। घर जात हस? हाँ। त इसने खाली जाबे? हाँ, त काला लेगो? गोबर नहीं लेगस? वाह, पाहां त तो लिहों। तैं गोबर नहीं पाए? नहीं। एको ठा नहीं पाए गा? एको ठा? हाँ। ए, आधा कुटी नहीं पाए थे। ए गा, चल मैं तोला गोबर दिहां। तैं गोबर देबे? कहाँ के गोबर देबे? मोर गोबर ला दिहां। ए, तोर गोबर ला काय करिहों मैं? तोर गोबर ला लेके घर में माछी सकलिहों। ठीक हे, सकेले हों ते गोबर ला दिहां। सकले तेला देबे? हाँ। देख वो तोला ओतकी बेर कहें गोबर ला दे कहिके, अब गोबर ला नहीं दे, झगड़ा करे, अभी कैसे लागत हे तो गोबर दिहों कहत हस? तैं इसने सोझे जात हस ना, मोला अच्छा नहीं लागत हे। अच्छा नहीं लागत हे, सुई दे वो में जा। त मोला बुखार आथे। त कैसे अच्छा नहीं लागत हे? उसने थोड़े कहत हूँ। हाँ। इसने खाली घर जाबे, हाँ। तो गारी खाबे नहीं? ए, 4 दिन हो गए गारी खात हूँ। 4 दिन हो गए? हाँ। तेकरे सेती ना, मोला तोर पर दया लागत हे। हाँ, केदुआ के गकुल डॉक्टर के तरफ से हमें 50 रुपया पुरस्कार दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबान को तहे दिल से शुक्रिया अदा करता। गोबर नहीं, हैं? चल दिहां गोबर। देबे? हाँ। सित्तो वो? हाँ। कि ठगत हस? तोला विश्वास नहीं लागत हे? नहीं। नहीं, अगर तोला गोबर दे के नहीं रहतिस, तो अतका दौड़त का रहेंव तोर पाछू पाछू? मोर पाछू पाछू दौड़त आत हस? गोबर दिहों, गोबर दिहों कहिके। चल का दिहों आ। कति के रखे हस? आ ना। हैं? आ। तैं मस्त हस ओ। नहीं, हाँ। बढ़िया आदमी हस, गोबर देत हस कहा। चल, चल। कति के रखे? ए दे। इहे रे। हाँ, ले दे। हाँ, ले दे, दे, दे। दे दादा, दे, बढ़िया करे गोबर देते आज। त वही तो लेग ना गा। त दे ना, जतका कन देना हे तेला। तोला जतना लेना हे ना, लेग जा। जतका लेना हे? हाँ। अउ सब ले ले जाहां त कैसे करबे? ले ना, बन जाही। वो कैसे बनही? एती बर अउ नहीं सकले हंव। अउ सकले हस? हाँ। मैं तेरी बाप रे। का? ये ज्यादा सकले से बाप रे कहा। हले लेग जा। यार गोबर हे वो? हाँ। ओहो। ए दादा, ये कति गरवा के गोबर हे रे। हैं? हाँ। हाँ, बोड़ेसरा के रहने वाले गुलगुल भैया के तरफ से 20 रुपये पुरस्कार दे हैं, उनकी जीवन भक्ति की जय। ये कति गरवा के गोबर हे, जर्सी गरवा के गोबर हे, देसी हे हो। नहीं गा, आज महूँ पछुआ गे रहेंव। आज पछुआ गे रहे, काली बर बछिया रहे। ठीक हे, लेट में आय बोलत हँव। लेट में आय त बिछल के नी गिरे। ले, ले जा, जा। हाँ, ये दे तोर झउहाँ। हाँ। बढ़िया करे वो, गोबर दे दे, एक कामर होइस हे दादा। ले जा, जा, बढ़िया करे, आज गारी ले बाँच गेंव मैं हा। त जात हस? हैं? जात हस? ए, त जात नोहँव त अनजतिया हँव। घर जात हस का कहत हँव? हाँ, मैं घर जात हँव, ते परछी जात हस। ले जा। अई दे तोर झउहाँ, ले जा, हाँ? हाँ, ले जा, जा। जा, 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 ले जा, जा। ए तोर चेहरा मा मोहा गेंव गा बइहा, कइसे करे मोला जादू। ए! कोन जादू करिस हे? हाँ? एकरे बर गोबर दे हस? मैं कहाँ भाग गे रहेंव? चल गोबर दिहूँ कहिके बला के ले आनिस हे, अउ गोबर ला धरा के कइसे करे जादू करथे, ले जा, जा। नहीं त दे हँव, त काबर इतरात हस? अरे पगली, गाँव में कभी टूरा मोला जादू मारिस हे, कभी त धर के ठोंकही मोला। मैं कहाँ भाग गे रहेंव? चल गोबर दिहूँ कहिके बला के आनिस हे, अउ बला के आन के गोबर ला धरा के। हाँ, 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 गुप्त दान में हमें 50 रुपया पुरस्कार देन के जीवन भक्ति की ही जय। चल, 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 चल। अच्छा, हाँ? अभी मैं बोल देथँव, त तोला चिढ़ लगत हे, नहीं? नहीं लगही। अउ अतके बेर ते कइसे बोलत रहे? मैं काय कहेंव? कुछु नहीं कहे हस। मैं कुछु नहीं बोलेंव। अउ ते का जादू डारे कामर देने बोलत रहे नहीं? ए, मैं तोला कहत रहेंव। त कोन ला कहत रहे? मैं गोबर नहीं पाएँव त मनोरंजन करत रहेंव। त महूँ तो मनोरंजन करत हँव। मनोरंजन करत हस? हाँ। ले का होइस? हाँ? ए, ले का होइस? समझे नहीं बात, बात समझे नहीं। ए दे तोर झउहाँ, ले दे जा। जा ले जा। ए तोर चेहरा मा मोहा गेंव गा बइहा, कइसे करे मोला जादू। तोर चेहरा मा मोहा गेंव गा बइहा, कइसे करे मोला जादू। करी डारे मोला काबू, करी डारे मोला काबू। काय? कइसे बनात हस? गाना तो गात हँव। गाना गात हस? हाँ। ठीक हे, गाना गात हस, बने बनात हस, छटपटात हस काबर? कोन छटपटात हे? ए? मैं छटपटात हँव? हाँ? छटपटात नहीं हों गा, नाचत हँव। नाचत हस? हाँ। ई बीच खार में? हाँ। देख पगली, ते टूरी लइका, मैं टूरा लइका हँव। अइसे तोर सामने में खड़े रहूँ, अइसे किंजर किंजर के नाचत रहिबे, कोनो आदमी देखही तो काय कही? काय कही? काय कही? कोनो आदमी आ जाही तहाँ ते टुरुक टुरुक रेंग देबे, मैं फंस जहाँ। वइसने कइसे रेंग दूहूँ गा? नहीं रेंगत? हाँ। अगर तोला कोनो पूछही, "ए टूरी, टूरा हर कोन ए?" कही त कइसे करबे? ओकरे बर चिंता करत हस? हाँ। अगर कोई अइसने पूछही ना, तो का कहूँ जानत हस? का कहिबे? ए मोर घर के कहि दूहूँ। घर के? तो घर में तो कतको रथे। दीदी ए भाटो, मामी मामा, काकी काका, नोनी नोना, मौसी मौसा, दुनिया भर के रथे। ओतका में के कोन कही ता? ते अनाड़ी अस का गा? अनाड़ी नो हों मैं। का अस ता? वेंकटेश हों। नहीं समझे? नहीं। मोर घर वाला ए बोल दे। का वाला? घर वाला। घर वाला। काला कथे? हाँ? घर वाला। हाँ, जानदार हे। ओला घर वाला कथे का तो? काला? डौका ला कथे। हाँ, ओहे तबे। हाँ। तोर चेहरा के हे। हाँ। महूँ कहूँ। ले ना कह। देख, कोनो आही तो ओइसने कबे, हाँ, वाला हे कबे। हाँ। तो ए तोर चेहरा में मोहा गे गोरी, मोला कइसे के मारे वो जादू। तोर चेहरा में मोहा गे गोरी, मोला कइसे के मारे वो जादू। करी डारे मोला काबू, करी डारे मोला काबू। कइसे करे मोला जादू। झन आबे हमर पारा, भैया हवे झगरहा। झन आबे हमर पारा, भैया हवे झगरहा। गारी दिही मार दिही गा पगला, कर दिही तोला निसारा। गारी दिही मार दिही गा पगला, कर दिही तोला निसारा। तोर चेहरा में का हो? कइसे करत हस? ले ना, बोहा दे। बोहा दिहों? हाँ। कहाँ, नंदिया में? नंदिया में बोहा दे, बाँचे हँव। कहाँ बोहाय बर हे? ए झउहाँ ला बोहा दे का। गोबर का में लेबे? त तोला कहाँ बोहाय ला कहत हँव? कहाँ बोहाय बर हे? मोर मुड़ में बोहा दे, घर जाहूँ। कहाँ जाबे? घर जाहूँ। अभी? रह ना, सबेरे जाबे। सबेरे जाहूँ? त दाई मोला बचाही? त तोर दाई तोला खाथे। गारी नी दे? ए, गोबर बिनत रहे कबे। नहीं का, चल बोहा दे, जाहूँ। रह तो, ते कहाँ रथस ओ? मैं? हाँ? मैं तो इहें रथँव। इहाँ रथस? हाँ। इहाँ तो मैं रथँव पगली। तैं इहें रथस? हाँ। त मैं तो तोला एको दिन नइ देखे हँव गा। महूँ तो तोला नइ देखे हँव, कतिक रथस? मोर घर हे ना, ओदे छे पारा में हे बे। छे पारा में? हाँ। ए, अउ सात पारा में तो मैं रथँव। ई कति होथे गा? ओ छे के खाल्हे में। अच्छा, वो पारा? हाँ। त हमर पारा घूमे कब नइ आस? इधर जाहूँ, काली जाहूँ, काली। काली? हाँ। कतका टाइम? 12 बजे। 12 बजे? 12 बजे ते हम नइ रहस ते। हाँ, तोर गलती होगे वो। मोर गलती? नहीं, नहीं, मोर गलती होगे। 4 बजे? हाँ, 4 बजे। चल ठीक हे, रास्ता देखत रहूँ, हैं? देख, ते गोबरेच बिनथस। हाँ। अउ कुछु नइ बिनस। अउ काय बिन? छेरी नेरी नइ बिनते। छी दाई, ओला काय करबे? हाँ, तुमे तो ज्यादा विटामिन रथे। हाँ। हाँ, मैं ओला तो बिनथों। ते एकरे सेती ते सबो दिन गारी खाथस। हाँ। नहीं गा, छोटे छोटे ला दिन भर सकलबे, त दिन भर में झ होय सकही। एक झ नइ होय। हाँ। त गोबरेच बिनना हे। हाँ। त रह तो, एक ठन बात पूछों, नाराज होबे? ले गा, टाइम होथे, जाहूँ जल्दी। वो छोटे से बात हे। ले बता। नाराज नइ होस? नहीं, नहीं हूँ, बोल। नहीं होस? रह तो ते, तोर। का? तोर वो। का मोर? का मोर गा? शादी बर ब्याह होगे हे? ए, ये बात ला पूछे बर आत हस ते? हाँ। नहीं। शादी नइ होय के? ओहो, के ठे लइका हे? ए, ते पागल आदमी हस का गा? पागल नो हों, दू दिन होथे बइहाय हों। बइहाय कर। अरे मोर शादी नइ होय कहत हँव, अउ के ठा लइका कहत हस ते? आहो, वो शादी ला बता तारे, लइका ला पूछत हँव। नहीं त शादी नइ होय त लइका कहाँ ले होही? त बिना शादी के लइका नइ होय? नहीं। होथे वो। नहीं होय गा। होथे वो। नहीं होय गा। होथे वो। नहीं होय गा, नहीं होय। होथे वो, होथे। छी गा, नहीं होय। हाँ, होथे वो, हमन सुने हन त कइसे? सुने घलो हस? अच्छा बता तो, बिना शादी के लइका कोन ला होही? बिना शादी के लइका नइ जानस? मैं तो नइ जानों। देख पगली, घरो घर टीवी चलत हे, रामायण देथे, महाभारत देथे, धारावाहिक मन देथे, 5-10 मिनट बैठ उठ के सुनथस कि कुआं कस बेंगा घरेच में खुसरे रथस? सुनथों ना। सुनथस? रामायण देखे हस? हाँ। देखे हस? महाभारत? हाँ। देखे हस? देखथँव। पांचों पांडव ला जानथस? हाँ। ओकर दाई ला का कथे? ओकर दाई ला? हाँ। माता सीता। हाँ, ते मस्त देखे हस। बढ़िया देखे हस। नहीं, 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 मंदोदरी बोलथे ना। ये तो फिटिंग बने हे। त कब? के बजे देखथस? 9। हाँ, ओकरे बर नइ जानत हस। 8:30 के देखे ले जानते। पंडवा के दाई ला मंदोदरी नहीं कहे, वो माता कुंती कथे। अच्छा। माता कुंती एक समय का होइस जानथस, 10 साल के लइका रहिस। छोटे से रहिस? छोटे से 10 साल के लइका रहिस। दुर्वासा ऋषि ओकर घर पधारिस तो कुंती भोज राजा कहिस, बेटी कुंती, ए ऋषि मुनि हमर घर में आए हे बेटी, जहाँ दिन ले हमर घर में रही, एकर सेवा ल कर। हव पिताजी कहिस, कुंती ओकर सेवा में लग गे। ऐसे सेवा करिस, सेवा करते, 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 करते मुनि महाराज ओकर सेवा में खुश होकर के 1 महीना के रहोइया 2 महीना रुक गे। अउ जोन दिन उहाँ ले रवाना होइस तो कुंती ला कहिस, बेटी कुंती, ते मोर बहुत सेवा करे हस, तोर सेवा में प्रसन्न हंव, आज मैं तोला छोड़ के जात हंव, कुछु कुछु वरदान मांगत हस तो मांग। मोला कहत हस? हाँ, गोबर दिहूं, मांग। ते तो इसने बोलथस। मुनि महाराज कुंती ला कहिस वो। अच्छा। त कुंती कहिस, महाराज, मैं नादान बच्चा हूँ, काला मांगे तो मोर काम पड़ही, काला मांगे तो मोर काम आही, मोला पता नहीं। ते तो साधु महात्मा भगवान पुरुष आदमी हस, मोर काम आ जाए के लायक, मोर काम पड़े के लायक वरदान देना चाहत हस तो दे, अउ ते चले जाबे कहिस। तो मुनि महाराज कुंती ला का दिस जानथस? का दिस? एक ठा माला दिस, माला, ओला जपन माला कथे। माला दिस तो कुंती कथे, महाराज, हीरा मोती सोना चांदी पैसा कौड़ी कुछु देते तो मोर काम आतिस। ए माला ला मैं का करिहूं कहिस, नहीं बेटी, एला ते माला बई तो माला मत समझबे। ए माला में अतकी शक्ति हे, ए माला ला जपबे, बड़े बड़े ऋषि मुनि देवता ला बलाबे तो ओला आना पड़ही, अउ नहीं आही तो छाती फाट के मर जाही। माला में ओतकी शक्ति हे, धर कहिस। हव महाराज कहिस, माला ला झोंकिस कुंती अउ लेके घर में राख दिस। एक दिन सबेरे सबेरे सुत के उठिस, बारी डहर गिस तो सूर्य नारायण तर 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 उवत रहे। सूर्य नारायण ला देख के कुंती कहिस, ए ऋषि मुनि माला ला दिस हे, का ये माला ला जप के सूर्य देवता ला बलाहां तो मोर करा आ जाही कहिके मन में शंका करिस। अउ माला ला निकाल के, हे सूर्य देवता, मैं तोला आह्वान करत हंव, मैं तोला बुलात हंव, तैं मोर करा आ, तैं मोर करा आ कहिस, हैं? तैं मोर करा आ कहिस तो सूर्य नारायण कुंती के आगू में आके रग रग ले खड़े हो गे। हाँ। कुंती के आगू में आके रग रग ले खड़े हो गे। त कुंती देख के कथे, हे सूर्य देवता, मैं तोला सही आ जाही कहिके मैं नहीं जाने रहें प्रभु, मोर लइकापन के भूल ला क्षमा कर अउ ते लौट के चल दे कहिस। तो सूर्य नारायण कहिस, कुंती, ते मोला बलाए हस, मैं खाली वापस नहीं जांव, कुछ नहीं कुछ तोला दे के जाहां कहिस। तो कुंती ला का दिस जानथस? का दिस? सूर्य नारायण के तरफ से कुंती गर्भवती हो गे, 10 साल के लइका रहे। गर्भवती हो गे, मन में सोचे, भगवान, मोर शादी नहीं, बर नहीं, बिहाव, आज मोर पेट में बच्चा पल गे, दुनिया जानही तो मोला का समझही कहिस। आधी रात के समय में कोन ला जनम करिस जानथस? कोन ला जनम करिस? करण राजा ला। करण राजा ला जनम करके रातों रात गंगा नदी में बहा दिस। तो कुंती, करण राजा जनम करिस तो बिहाव होय रहिस? सही बात हे का, नहीं होय रहिस। तो कैसे लइका होइस? त ओला तो सब बोला थोरे होही। हे, मेहनत करबे तो नहीं होही। ठीक हे, चल बोहा दे। चल बोहा दे। त कतका बेरा? काली आबे। हाँ। सब्जी लात हस? हाँ। देख, कहूँ आत हँव। हाँ। हाँ, ते काली आबो, हाँ। हाँ। ते अगुवाबे तो रुकबे। 8 बजे आहूँ। हाँ, 8 बजे। हाँ, 7:30 के आबे। चल। जल्दी आबे, हाँ। हाँ। हाँ, मुर्रा ले आबे, मुर्रा। मुर्रा लान। हाँ। अउ ते? मैं गुड़ लेके, हाँ। हाँ, दोनों झन खाबो इला। ले ना, बोहा दे। रह ना, देखन दे। चल। कैसे करत हस? हाँ, उला ते धर ले। उला मैं धरहूँ? हाँ, धर दे तो कैसे? नहीं सकूँ का दे। धर ना वो। नहीं। ये क्या लेबे? हाँ, ले। ये दाई, कैसे करत हस? का हो गे? देख, तोर मुड़ ला मोर ढेस देत हे। ढेसा गे? हाँ। ढेसा थोड़ी हे पगली। का हे ता? मिलन होथे, मिलन। चल जा। रुक, रुक, रुक। सात पारा जाहूँ, सात पारा। नहीं गा, ते पाछू आबे। एक साथ जाबो वो, सात पारा जाहूँ रा। नहीं, त दूनों झन एके संग जाबो, त गाँव के मन नहीं हाँसही? दूनों संग एक संग जाबो तो गाँव के मन हाँसही? हाँ। कोन हाँसही? गाँव के मन। कैसे हाँसही? ए टूरी ला देख, चल, जान तो हम नहीं हाँसही। ए टूरी अनजान टूरा संग आत हे कहिके हाँसही? हाँ। अब अतका बेला दूनों झन तो कोन हाँसत हे? त इहाँ कोन देखत हे? इहाँ कोनो नहीं हे। हाँ। ए बस हम तेंदू छेपा हे। चला। रुक, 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 रुक। वा रे मन मोहनी, तै मन ला मोर मोहि डारे। वा रे मन मोहनी, तै मन ला मोर मोहि डारे। वा रे मन मोहनी, तै मन ला मोर मोहि डारे। वा रे मन मोहनी, तै मन ला मोर मोहि डारे। तन ला घुरोई डारे। वा रे मन मोहनी, तै मन ला मोर मोहि डारे।